रिपोर्टर गॾा फारूक जोखियो जी ख़बर मूजिबि मलीर पी आई सिंध पारां सिंध गवर्नमेंट अस्पताल मेमरगोछ में ॿटीह बेडन जी मदर एंड चाइल्ड केयर सेंटर जो इफ़्तिताह चेयरमैन पी पी एच आई सिंध फज़ल रहमान ऐं सी ईओ जावेद जागिराणी पारां कयो वियो उन मौके ते अॻुवाणनि चयो मलीर समेत सॼी सिंध में पी आई सिंध पारां सिहत जूं सहुलियतूं अवाम मुहैया कयूं सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में एम्बुलेंस सर्विस मुहैया कई आहे उन खां अलावा ऑपरेशन थिएटर पिणु क़ाइमु कया विया आहिनि माउ ऐं ॿार जी सिहत लाइ कोशिशूं करे रहिया आहियूं जीअं मलीर जे जी ग़रीब मारूआड़नि खे सिहत जूं सहुलियतूं मुयसरु थियनि ऐं वधीक ॻाल्हाईंदे चयो त अस्पताल में चोवीह कलाक एमरजेंसी क़ाइमु कई वई जीअं को बि अहिड़ो वाकियो पेश अचे त उनखे मुंहुं ॾेई सघिजे उन लाइ पूरे स्टाफ खे मुकमल ताक़ीद कई वई आहे पीपीएचआई जो अमिलो मलीर में عوام खे सहुलियत ॾियण में رات ॾींहुं पंहिंजी इंसानियत जो فرض पूरो करण में पंहिंजी ड्यूटी ॾेई पंहिंजो किरदारु अदा करे रहियो आहे